सिंध जी तारीख़ ते तहक़ीक़ जे सिलसिले में आउं रुख़ सिंधी दोस्ताना ऐं साथियुनि सां मुख़ातिब आहियां। 4 मार्च जी जदोजहद जे हवाले सां ही पंहिंजी 5 वीडियो आहे। इन सिलसिले जी 5 कड़ी आहे जंहिंमें अॼु पाण उन ॾिहाड़े बाबति ॻाल्हाईंदासीं। 4 मार्च जे ॾिहाड़े बाबति ॻाल्हाईंदासीं त उन ॾिहाड़े ते छा थियो, जंहिंखे सॼी सिंध अॼु बि यादि करे थी। इहो ॾींहुं मल्हाए थी, सिंधी शागिर्दनि सिंधी क़ौम जे अज़मत जे ॾिहाड़े तौरु मल्हाए थी। गाॾी झटके सां बीठी, मसूद नूरानी लिखे थो त गाॾी झटके सां बीठी त मुंहिंजी अखि खुली पई। सवें शागिर्द नंढड़ी बस खे वकोड़े विया हुआ। हू ॻाल्हि ॿोल जो नतीजो ॿुधण लाइ आता हुया। नेठि इहो ई थियो जंहिंजो मूंखे डपु हो। शागिर्द ॻाल्हि ॿुधंदे बिगड़ी पिया। हिननि जी अखियुनि मां उल्हा निकिरण लॻा। इहा गद्दारी आहे, धोखो आहे, मकारी आहे। असांखे इहो फ़ैसिलो हरगिज़ क़बूल न आहे। हू रड़ियूं करण लॻा। कहिड़ो फ़ैसिलो? जेको कमिश्नर सां मुलाक़ात में संदन लीडर करे आया। हिननि जी कावड़ ॾिसी असांखे ख़ौफ़ लॻो। किन शागिर्दनि त दॿियल आवाज़ में इहो बि चयो त ही विकामी विया आहिनि, हिननि कमिश्नर खां पैसा वरिता आहिनि। मुंहिंजी दिलि ते ॼण कंहिं ठोशो हणी कढियो। ज़हन ते मुतरका हलण लॻा। हीअ क़ौम, मूं सोचियो, केॾी निभागी आहे। जंहिं शख़्स हिन क़ौम खे पट तां खणी अर्श ते पहुचाइण जी कोशिशि कई आहे, तंहिंखे हिन क़ौम ख़ुदि ज़ोर सां पट ते हयो आहे। पंहिंजे मुहसिननि खे हिन क़ौम लताड़ियो आहे, चीबाटियो आहे। ही बदबख़्त क़ौम जेके पंहिंजे हीरनि खे पंहिंजे क़दमनि हेठां लताड़े, परावन कावन खे अखियुनि ते रखंदे चुमंदी आहे, जेकी संदनी गले जो फाहो बणिजी वेंदा आहिनि। ख़ैर, ज़हर पी वियुसि। इन ई क़ौम खे ई सुधारणो ऐं संवारणो आहे। इन ई क़ौम खे ई हिन ज़िलत मां कढी बुलंदीअ ते पहुचाइणो आहे। हिन ई क़ौम जी तक़दीर बदिलाइणी आहे। यूसुफ लगारी वॾे सब्र खां कमु वरितो। संदसि हर दिलि अज़ीज़ी खेसि कम आई। तक़रीरूं ऐं बहस करे नेठि हिन शागिर्दनि खे अधो गाबरो क़ाइल करे विधो। साॻी तरह सां बसुनि जो जुलूस ॾिठो ऐं शहर जा चकर लॻाइण लॻो। अॼु सिंधी ॿोली, क़ौमी ॿोली ऐं वञ ट्रोड़ियो जा नारा लॻा। के शागिर्द पंहिंजी जज़्बात ते क़ाबू पाए न सघिया ऐं कमिश्नर कुता जा नारा बि हयाऊं। तूफ़ाननि ते भला केरु क़ाबू पाए सघियो आहे, पर बहरहाल अॼु तूफ़ान जे बदिरां झक लॻी रही हुई। कुझु नरमी हुई, कल्ह वारो जोश ख़रोश कोन हुयो। सिपाही माना शागिर्द पंहिंजे कमांडर जो एतिराम करण लॻा हुआ, पर अञा गर्मी हुई, इश्तार। ओल्ड कैंपस पहुतासीं। मुजीब बि अची मिलियो। मोहम्मद हुसैन तुर्क वारनि कमिश्नर जे अचण लाइ लाइब्रेरी हाल में तयारियूं कयूं। कुर्सियूं ऐं माइक्रोफोन जो इंतज़ाम कयो। 12:30 वॻे कमिश्नर खे अचिणो हो। असीं सभई शागिर्द ऐं उस्ताद वञी लाइब्रेरी में वेठासीं, कमिश्नर जो इंतज़ारु कयो, पर कमिश्नर जो को निशान पतो कोन हो। नेठि रजिस्ट्रार खे कमिश्नर जी फ़ोन आई त हू शागिर्दनि खां माफ़ी वठण न ईंदो, छो जो शागिर्दनि वाइदे जी भॼकिड़ी कई आहे ऐं हिननि संदसि ख़िलाफ़ शहर में जुलूस कढियो आहे। हाणे इन सूरत हाल में सूरत चेंज थी वञे। कमिश्नर जो जेके शागिर्द इंतज़ारु करे रहिया हुआ, उन्हनि खे ख़बर पइजी वई त कमिश्नर वाइदे जी भॼकिड़ी कई आहे। कमिश्नर खे शायदि ग़रीब शागिर्द जे रत वहाइण जी हवस हुई। हू फितरती ज़ालिम, जाबिर ऐं अज़त पसंद हो। हिन हक़ीक़त में शागिर्दनि खां पंहिंजी बेइज़ती जो बदिलो वठण लाइ मौक़े पे तलाश कयो। हिन माफ़ी वठण जे बहाने यूनिवर्सिटी में अचण लाइ हा कई हुई ऐं यूसुफ खां पंहिंजी हिफ़ाज़त जी ज़मानत वरिती हुई, छाकाणि जो खेसि पक हुई त यूसुफ पंहिंजो वाइदो पूरो करण में नाकाम वेंदो। पर जॾहिं यूसुफ शागिर्दनि खे पंहिंजी ॻाल्हि मञाइण में हैरत अंगेज़ तौर ते कामयाबु थी वियो त कमिश्नर यूनिवर्सिटी अचण खां इनकार करे छॾियो। इहा संदसि कीने, मिक्र ऐं धोखेबाज़ीअ जो खुलियल सबूत हो। हू हिकु सिंध दुश्मन माण्हू हो। संदसि इहा वॾी ख़वाहिश हुई त सिंधी शागिर्दनि खे तकलीफ़ पहुचाए। संदन इरादा मकरू ऐं नियत खोटी हुई।
शागिर्दनि खे जॾहिं ख़बर पई त मसूर अचण खां इनकार करे छॾियो आहे त संदन मुंहं टिड़ी पिया, संदन जज़्बा वरी भड़को खाई उथिया। रहीम सहतो ऐं जेके ॿिया हुआ उन्हनि बोता ठाहिया। हिन दफ़े वॾो सरगस कढियो वियो उन्हनि बोतनि जो। उन ते नारा लिखिया विया, पर उन खां पोइ यूसुफ लगारी चयो, आउं शागिर्दनि खे वठी ड्यूक कैंपस थो वञा, तूं हिते तर्स ऐं कमिश्नर जो हिकु वॾो बोतो ठाराए त जीअं शाम जो हिते अची हिकु वॾो जुलूस कढी विच शहर में हली बोते खे साड़ींदासीं। आउं शाम जो कैंपस मां कुतो वठी ईंदुसि। ईअं चई यूसुफ बस में चढ़ी पियो। मूं रशीद मेमण, छांगेमल, शफ़ीक सिद्दीकी, गुलाम हुसैन चाटे खे बसनि मां लाहे वरितो जीअं हू बोते ठाहिण में मुंहिंजी मदद कनि। रफ़ीक सफ़ी असां सां तरसियो। इशफ़ाक़ सफ़ी संदसि भाउ बसनि में चढ़ियो। लगारी ऐं ॿिया काफ़ी शागिर्द हॉस्टल ॾांहुं रवाना थी विया। मूं बोते ठाहिण जो कमु शुरू कयो। ठीक 5 लॻे ओल्ड कैंपस में गॾियासीं ऐं यूसुफ लगारी वारनि जो इंतज़ारु करण लॻासीं। 4 मार्च न्यू कैंपस मां जुलूस तैयार थी अटकल 4:30 वॻे निकितो। सभ खां अॻियां बसुनि जे यूनिट ते कुते खे विहारे वियो। खेसि अहिड़ी रीति रसनि सां ॿधो वियो जो बसनि हलण महिल कुतो साफ़ साफ़ नज़र अचे, जंहिं ते बसूर कुता लिखियलु हो। बसुनि हलणु शुरू कयो त कुतो किरण जे डप खां कम करणु लॻो। अहिड़े नमूने सां असांजो काफ़िलो यानी शागिर्दनि जो काफ़िलो रवानो थियो। अॻिते जॾहिं असां हलियासीं त हिकु कार साम्हूं ईंदे नज़र आई। कार मां कुझु कंहिं बस खे बीहण जो इशारो कयो। यूसुफ जेको पहिरीं बस में सुवारो तंहिं पंहिंजी बस जे ड्राइवर खे बीहण लाइ चयो ऐं ॿियनि बसुनि खे बि बीहण जो सिग्नल ॾिनो वियो। बसूं बीठियूं त यूसुफ ॾिठो त कार मां दादूअ जो DC ऐं SP लही हिन ॾांहुं वधी रहिया हुआ। DC लगारीअ खे ख़बरदार कयो त अॻिते न वञे ऐं जुलूस ख़तमु करे वापसि हॉस्टल में हली वञे। हिन खेसि इहो बि ॿुधायो त अॻिते वधण में संदसि नुक़सानु आहे, शागिर्दनि जो नुक़सानु थींदो। यूसुफ खेनि चयो त असीं पोइते मोटण खां पंहिंजे मौत खे तरजीह ॾींदासीं। तव्हां पंहिंजो फ़र्ज़ु पूरो कयो, हाणे असांखे पंहिंजो फ़र्ज़ु पूरो करणु ॾियो। ईअं चई यूसुफ टिपणे बसुनि में चढ़ी पियो ऐं ड्राइवर खे अॻिते वधण जो हुकुम ॾिनई। बसियूं रस्तनि तां नांगनि वांगुरु वड़ वकड़ खाईंदे अॻिते वधण लॻियूं। इन खां अॻु लियाकत मेडिकल कॉलेज जूं 2 बसूं हस्बे मामूल शहर वञण लाइ जीअं जामशोरे पुल ते अल मंज़र वटि पहुतियूं तीअं हिकिड़े पुलिस जे इंस्पेक्टर खेनि हथु ॾेई बीहारे छॾियो। गुलाम मुर्तज़ा भुरगड़ी जेको हिकु बस में वेठो सो हेठि लही आयो। सिपाही खेनि चयो, अव्हांखे पंहिंजी ज़िंदगी प्यारी आहे त वापसि हलिया वञो, या जेकॾहिं वञिणो अथव त पोइ कोटड़ी पुल तां वञो। इंस्पेक्टर भुरगड़ी खे चयो। जंहिं ते हुन पुछो त छा ॻाल्हि आहे भुरगड़ी? हालतुनि जी सॻीनी महसूसु कंदे सुवालु कयो। ॻाल्हि छा बि हुजे, हीउ रस्तो फ़िलहालु बंदि आहे, हाणे हलिया वञो। इंस्पेक्टर बेज़ार थींदे चयो। भुरगड़ी चौधारी निहारियो त खेसि अल मंज़र जे हेठां वणनि जी छांव में सवें पुलिस वारा ऐं रेंजर्स जा सिपाही ॼाम शोरे खां ईंदड़ रस्ते ॾांहुं बेताबीअ सां तकींदे नज़र आया। अल मंज़र जे ॿिए पासे केबी फीडर जे परे भर बि केतिरा ई रेंजर्स ऐं पुलिस जा सिपाही नज़र आया। संदन गाॾियूं नज़र आयूं। ख़तरे खे महसूसु कंदे हिन वापसि वञण में पंहिंजी भलाई सम्झी। हिन बसुनि खे वापसि कॉलेज ॾांहुं वरण जो इशारो कयो। वाट ते यूनिवर्सिटी जूं बसूं ईंदे ॾिठाई। बसुनि मां हथु कढी हुननि खे रोकण जी कोशिशि कयईं, पर बसूं कोन बीठियूं। यूनिवर्सिटी जूं बसूं अल मंज़र ते पहुतियूं त हिन दफ़े कंहिं बि खेनि रोकण या कंहिं ख़तरे खां आगाह करण जी कोशिशि कान कई। इन जे बरख़्स तेज़ सीटुनि वॼण जो आवाज़ु आयो। रेंजर्स ऐं पुलिस वारा तकिड़ो तकिड़ो वणनि जे छांवनि मां निकिरी पंहिंजे ट्रकुनि ऐं गाॾियुनि ॾांहुं भॻा। बसूं पुल ते थोरो अॻिते वधियूं त पोइ बस वारनि ॾिठो त पुलिस जूं कई ट्रकूं संदन पोयां लॻी चुकियूं हुयूं। अॻी ट्रक वारो वायरलेस सेट ते कंहिं शख़्स खे को पैगाम ॾेई रहियो हो। कमिश्नर जी रिथियल खूनी खेॾ जी इब्तिदा थी चुकी हुई। बसूं फुलेलीअ खां थींदियूं कुझु अॻिते वधियूं तॾहिं अॻी बस जे ड्राइवर खे जल्द ई
पेर रखिणो पियो ब्रेक ते। साम्हूं पुलिस जूं 2 ट्रकूं विच रस्ते ते हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं बीठियूं हुयूं। अॻिते निकिरण जो रस्तो कोन हो। पोयूं बसूं पहिरियों बस जे पोयां कतार में बीहंदी वयूं। पोयां पीछो कंदड़ ट्रकूं सभ खां आख़िरी बस जे पुठियां हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं बीह रहियूं। ॾखिण वारियुनि ट्रकुनि जे ओट मां रेंजर्स ऐं पुलिस माकड़ वांगुरु निकिती। अॻियां पोयां निकिरण जो रस्तो बंदि हो। रस्ते जे ॿिन्ही पासनि खां चेल खां बि वॾो गंदो बदबूदार सिम जो पाणी बीठल हो। शागिर्द पुलिस जे घेरे में अची विया हुआ। निकिरण जूं सभु राहूं बंदि थी वयूं हुयूं। उत्तर वारियुनि ट्रकुनि मां बि पुलिस वारा ऐं रेंजर्स लोही लठियूं राइफलूं गोड़ा गैस जा बम खणी हेठि लहण लॻा। सभु पुलिस वारा ख़ामोशी सां बसुनि जे चौधारी हल्को ठाहे वधण लॻा। संतनि वात अधु खुलियल हा ऐं हू ख़ौफ़ाइते अंदाज़ में ॿुॾंदड़ सिज जे रोशनीअ में नज़र अची रहिया। संदनि अखियुनि मां संदन ख़तरनाक इरादनि जी झलक ॾिसण में पाई। बसुनि जे अंदरि कब्रिस्तान जहिड़ी ख़ामोशी छाइजी वई। ईंदड़ हेबतनाक लम्हनि जो तसवर करे केतिरनि कमज़ोर दिल शागिर्दनि जा वार उभा थी विया। माहौल ते डपु हिरास तजस्सुस ऐं वहशत छाइजी वई। जिन दिलेर शागिर्दनि बसुनि में पियल सीखूं खयूं ऐं वधंदड़ पुलिस वारनि ते अखियूं ॼमाए सीखुनि खे हथनि सां टोड़ण लॻा। यूसुफ लगारी जेको अॻी बस में वेठो, तंहिंखे ओचितो ख़्यालु आयो त मता पुलिस अंदरि तलाशी में हुजे। इहो सोचे त जेकॾहिं आउं हिननि खे मिली वञा त शायदि हिननि जा शैतानी इरादा तब्दील थियनि ऐं शागिर्द मौत जे मुहाण में वञण खां बची सघनि। बहादुर ऐं मुख़लसिस कमांडर वांगुरु पंहिंजी फ़ौज खे बचाइण ख़ातिर हिन पंहिंजो मौत क़बूल करण जो फ़ैसिलो कयो। हू उथियो। उन खां अॻु में जेको शागिर्द संदसि मतिलबु सम्झी सघे, बिजली जे तेज़ी सां बस जो दरवाज़ो खोले ॿाहिरि निकिरी वियो। चईं, इझो आउं आहियां यूसुफ लगारी, मूंखे मारियो, शागिर्दनि खे न मारियो। अचो वठो, मूंखे शूट कयो, मुंहिंजो सीनो हाज़िर आहे। पर शागिर्दनि खे कुझु न चयो। यूसुफ रड़ करे चयो। ओचितो हिकिड़ी लठ कंहिं कात वांगुरु संदसि कंध ते किरी ऐं खेसि पट ते किराए छॾियऊं। गोश्तखोर गिझुनि वांगुरु कुझु पुलिस वारनि लामारा ॾिना। यूसुफ लगारी खे पुलिस जी हिकु ख़ाली ट्रक में कंहिं अटे जे ॿूण वांगुरु उछलायो वियो। शागिर्दनि चयो, यूसुफ मरी वियो। शागिर्दनि में गोड़ थियो। के शागिर्द यूसुफ यूसुफ प्यारो यूसुफ करे रोअण लॻा। पोइ त सभु रेंजर्स ऐं पुलिस वारा बसुनि ते खूनी दरंदनि वांगुरु टुटी पिया। बसुनि जा शीशा छिण छिण करे टुटण लॻा ऐं शागिर्दनि जे जिस्मनि में घिरी विया। बसुनि, राइफलूं, लठियूं, लोही लठियूं शागिर्दनि जे मथनि ते वसण लॻियूं, गाॾियुनि ते बि वसण लॻियूं। डिघियूं डिघियूं राइफलूं ऐं लठियूं जेकी शागिर्दनि जिस्मनि जे नस नस ते वहण लॻियूं। संदनि हॾियूं सुरमो थियण लॻियूं। ईअं थिए लॻो ॼण उखिरियुनि में मोहरा हेठि मथे थी रहिया हुजनि। सभिनी दरवाज़नि ते पहिरो लॻी वियो। इहो रस्तो बंदि हो। शायदि हिन जो मक़सदु हो त शागिर्दनि खे बसुनि में चिपे ढेर कयो वञे। पर शागिर्द ज़ोरीअ दरनि ते बीठल सिपाहियुनि खे धिके लहण लॻा। बस जे घुटियल माहौल खां खुलियल फिज़ा में मरण बहितर हो। पुलिस वारा हाणे ख़ामोश कोन हुआ। काफ़ी ॾींहंनि खां पोइ हिननि खे ॻरो शिकार हथ लॻो। हू इंसाननि जो रतु पीअण जा आदी हुआ। हिननि खे नौजवान गरम गरम सुर्ख़ रतु पंहिंजे उञ विझण लाइ मिली वियो हो। हू हाणे रड़ियूं करे रहिया ऐं नची बि रहिया हुआ। संदनि रड़ियुनि में जोश पैदा थींदो वियो। संदनि राइफलूं ऐं लठियूं टकराइजी रहियूं, लहराए रहियूं, मथा फाड़े रतु चखे रहियूं। शागिर्द किरंदा विया, डहंदा विया। कमज़ोर शागिर्द, मज़लूम शागिर्द रत में ॻाढ़ा थी विया। संदन पाछा वधंदा विया। इहे पाछा बि ॻाढ़ा हुआ। इहे बि रत में ॿुॾा पिया हुआ। सॼो रतु रस्तनि ते फैलिजी वियो। शागिर्दनि जूं ॿाहूं, हथ, टंगूं, मथा ऐं पासरियूं भॼी पयूं हुयूं। ॻोड़ा गैस जे शेलनि जा ठकाव शुरू थी विया। हवाई फायर बि कया विया। ॻोड़ा गैस शागिर्दनि खे वधीक ख़ौफ़ज़दा करण
सां गॾोगॾु अंधो करे छॾियो। अखियुनि ते हथु ॾेई हू रस्ते ते वेहंदा विया। सिर ते लोही लठ जी बारिश पवण लॻी। पुलिस वारा दिलि खोले पंहिंजा अरमान पूरा करण लॻा। जल्दी ई रस्ते ते शागिर्दनि जे जिस्मनि जो ढिग थी वियो। खेनि पुलिस जे ट्रकुनि में हिक ॿिए जे मथां सटींदा विया। ट्रकूं शागिर्दनि जे अधु मुअल बेहोश जिस्मनि सां भरिजी वयूं। शागिर्दनि मां केतिरनि बेइंतहा दिलेरीअ जो मुज़ाहिरो कयो। सिकंदर पठाण बस मां हिकु लोही सीख छिके वरिती ऐं पुलिस वारनि जे अबोह में काहे पियो। जेॾां बि वियो थे मैदान ख़ाली कंदो थे वियो। हिकु अधु पुलिस वारा सीख जे लपेट में थी ऐं तड़पण लॻा। सब इंस्पेक्टर जो तमाशो ॾिसी पंहिंजे साथियुनि जी हिमत वधाइण लाइ सिकंदर खे ललकारण लाइ अॻिते वधियो त सिकंदर जे वर चढ़ी वियो। इंस्पेक्टर बि काफ़ी मज़बूत बदन जो हो। सिकंदर सां ॿखे पइजी वियो। इन छिकताण में सिकंदर जे हथनि मां सीख छॾाइजी वई। पर तंहिं हूंदे बि इंस्पेक्टर खे कथड़ मां झले अहिड़ो त ठोशो हयाईं जो हू बोलाटियूं खाईंदो वञी समुझ जे किने पाणीअ में ऊंधे मुंहुं किरियो। सिकंदर ते अटकल 50 सिपाही चढ़ी विया। बुकुनि लतुनि ऐं लठियुनि जो वसकारो थी वियो। नेठि संदसि ज़हन तारीख़नि में गुम थियण लॻो ऐं हू बेहोश थी वियो। शकूर मेमण हिकु सिपाही खे पेट वारी लठ ऐं सिपाही सूर में वीणो थी वियो। पर हिकु ॿिए सिपाही ज़ोर सां अहिड़ी त लत शकूर जे मुंहं ते वराए कढी जो शकूर जा केई ॾंद भॼी पिया। शकूर पट ते किरी पियो। संदसि वात मां रत छींडियूं करे वहण लॻो ऐं जंहिं हंधि किरियो इहा सॼी ज़मीन रत में ॿुॾी वई। काज़ी मोहम्मद हयात बि ॾाढी बहादुरी सां विढ़ियो ऐं पुलिस वारनि खे चङियूं चोटूं ॾिनाई ऐं पाण बि खाधाई। नानक सुठी मुर्सी ॾेखारी। अहमद शेख बि सुठो विढ़ियो। सवें शागिर्द पुलिस सां चकरियूं खाइण लॻा। विढ़ण लाइ जॻह थोरी हुई। घेरो सख़्तु हो। पुलिस जो लश्कर वधीक हो। शागिर्द घटि हुया। तंहिं करे पुलिस जो पासो हावी थियण लॻो। खूनी हमलनि सां गॾु पुलिस वारनि फुरलुनि जी बाज़ार शुरू करे छॾी। शागिर्दनि खां जूं वाचूं, मुंडियूं, चश्मा, टोपियूं फुरण ऐं छिड़ण लॻा। केतिरनि जे खीसे मां पैसा कढियनि, बटूं कढियनि। कानून जा मुहाफ़िज़ ख़ुदि दाड़ियल बणिजी चुका हुआ। नानक जा 1100 रुपया फुरे विया। के शागिर्द पंहिंजी जान बचाइण ख़ातिर गंदे पाणी में लही पिया। पर पुलिस वारनि मौत जे फ़रिश्तनि वांगुरु संदन पीछो कयो। पर के शागिर्द खिसकी वञण में कामयाब थी विया। ज़फ़र शोरो, चौधरी नवाज़, मोहम्मद उस्मान कुंभर, नेक मोहम्मद शेख ऐं ॿिया 4 शागिर्द अहिड़ी तरह पुलिस खां बची विया। उन्हनि मां कुझु फुलेली लाइ भाॻा, पर रेंजर्स ओसिताईं बि न छॾियो। नेठि उन्हनि फुलेली में टिपो ॾिनो ऐं तरी अॻिते निकिरी विया। के मज़ेदार वाक़िया पेश थिया। हिकु अरब शागिर्द जिब्राइल बि कोई इतफ़ाक़ सां बस में अची वेठो हो। हुनखे ख़बर न हुई। वठ पकड़ में हू तड़ तकड़ में बस मां लथो त पुलिस वारनि जे झट में अची वियो। कंध वारियूं लठियूं लॻसि। अरबीअ में पुलिस वारनि खे गारियूं ॾियणु लॻो। तंहिं ते हिकु पुलिस वारे माउ ते गार ॾेई चयुसि, अड़े हाणे वरी क़ुर थो पढ़ी। जिब्राइल तंग थी अंग्रेज़ी में खेनि चयो, आई डू नॉट से मंसूर कुता। तंहिं ते पुलिस वारो अधु पढ़ियल पुलिस वारो चयो त वरी थो चई मसरूर कुता। पोइ त वराए वियसि। पर इतफ़ाक़ सां हिकु सब इंस्पेक्टर हुतां लंघियो जंहिं संदसि जान छॾाई। हिकिड़े शागिर्द कादर सूमरे जे कुल्हे ते मथो रखी छॾियो। कादर सूमरे मथे खे धक सां धिके चयुसि, मुसीबत पई, मथो त परे कर। अॻ में ॾंडनि सुॼाए छॾियो आहे, मथां वारी मथे जो बार पियो रखी। इन खूनी हमले में वहशी कमिश्नर 5 ई ज़िलनि जी पुलिस ऐं इंडस रेंजर्स खे कमु आंदो ऐं पाण पंहिंजे सिर मौक़े वारदात कार में वेही सॼी कार्रवाई ॾिठी ऐं पंहिंजूं अखियूं ठाहियूं। हिन सां गॾु SP आज़म, DIG इमदाद हुसैन, अलमदार रज़ा DC, अनवर गीलानी एडिशनल SP, SDM अली अकबर अब्बासी खां अलावा ॿिया केतिरा ई नंढा वॾा ऑफिसर ऐं इंस्पेक्टर मौजूदु हुआ। बस में 215 शागिर्द, जिन मां 8 निकिरण में कामयाब थी विया। बाक़ी 207 ॼणनि खे जानवरनि वांगुरु बसुनि में ज़ख़्मी ऐं बेहोशी जी हालत में वाड़े सेंट्रल जेल हैदराबाद में बंदि कयो वियो। खेनि का बि तिबी इमदाद न ॾिनी वई। रस्ते ते केतिरा ई रत जा वॾा वॾा चुटा ऐं दाग थी पिया हुआ। केतिरनि हंधनि ते ॻाढ़े गोश्त जा टुकड़ा परे खां साफ़ नज़र अची रहिया हुआ।
ऐं सिम जो गदिलो मेरो पाणी रत मिलण करे ॻाढ़ो थी वियो हो। सवें ॻोढ़ा गैस जा ख़ाली शेल बि रस्ते ते पिया हुआ। जल्द ई सिज ॿुॾी वियो। 4 मार्च जो सिज सिंधी शागिर्दनि ते इन वहशत ऐं बरबरत खे ॾिसंदे पंहिंजो मुंहुं लिकाए छॾियो। अव्हां जी वॾी वॾी महिरबानी। ईंदड़ वीडियो ताईं इजाज़त ॾियो।